वीडियो बहुत मजा आने वाला है, ठीक है? पूरा वीडियो देखिए, सरवा हमरा तो बुझाता बा कोनो पुलवा के आड़ा, तबे ई छौड़ी बिया खाड़ा। हमरा तो बुझाता कुछ गड़बड़ मेटर, ई न्यूरल ये उठावे खातिर क्या गाजे बा, लागत बा एमे लव लेटर। अ से अनार, अ से आम, ई से इमली, लागत ई माल दशहरा पढ़ीमली। ए फॉर एप्पल, बी फॉर बॉल, सी फॉर कैट, पढ़ियो तो पढ़े के चाहिए स्कूल D पर, for तो ई dog, पढ़ती आके पुल पर। ई फॉर एलिफेंट। इनार पर खोजे आइल बिया बॉयफ्रेंड, हम तो घरे जाके हल्ला करे। रे तोरा माई के ढोरी पियरी माटी से टोपी एजी का घोरी काटत तारे रे। बोल हेने जेबे कि हेने जेबे? ना हम हेने जाए ना हम हेने जाए, यही जा बीच में बैठ जाए। अरे बहन के कौना के बेटा रे, हमर टोटल मिजाज के दही के संग बना के पी गए। दो गला ए छोड़िए, हम बुया तनी के गाजे में बाल अब लेटर, लेकिन केहू से ना कहे, एक टाइम ओकरे से बतिए, एक टाइम हमरे से बतिएबे तबे। तोरा माई के मतकोल का प्रसाद हो कि सबको के मुट्ठी मुट्ठी बातत फिरी। गीची बैगन अरे बहन चोते तो मंसूरुआ का बेटा बाड़ रे। गली कॉलेज कह के हम नहीं खे जान कॉलेज करे जालू कि यार से हिड़वावे का कहले रे सौतनिया? बोल ना भौजाई हो त का भइल? मारे में कलत के मुंह में के दांते बाहर आ जाई। बाप रे बाप, नैहर में 9 गो तिती में ससुरा जेबू त का करबुए है ना। तेरा बाप के छाती पर धान पीटे हम चला चला के ठेंगा सौतनियो। साला इतना निमन सकल लड़की मुंह पे छिछिरिया काट के चल गए। का बात बारे हई भर बरसारी में अकेला बांस के पता तुरत रे। हमर बाबू भी आइल बाड़न, लेकिन झाड़ नइखन गिरात, यही से बांस के पत्ता तुर के ले जाता। हर बाल्टी के फेंसा तारा घरे गइल बा, तब पूछा तारा बांस के पत्ता का होई। हां त ले जा बांस के पत्ता अपना बाप के गार में ठूस दे कि जल्दी झाड़ पीक दे। सरऊ तू ही हम आजे आवत नहीं बाहर से, त हमरा का पता रही रे कि तोर भैंस बेलबे कि तोर बाबू आज आइली ओकरा। चल चल तोरा घरे पहुंचा दे। चल चल। कंपनी में से टोपिया चुरा के लेके भाग गइल का? ना रे सरवा ठीकदार टोपी वर्दी जूता के 999 रुपया काट लेला से, इसलिए ले चल नहीं है। बाहर में तो खूब मजा आवत हुई, खा पी आराम से, कुछ के टेंशने ना। हाँ साले 2 रुपया केहू कमाई जला, बाहर जे बताऊ न बुझाई। घर बार रह के सब केहू बकाला कि बाहर आ जाए में जब लागला ठीकदार गार फटान खटावे त कहेला लोग घरे जाए। हम तो पछताता नहीं, अगर तनी मुनी पढ़ लिख ले रहती तो आऊ ना तो कम से कम ढोरा छाप डॉक्टर बन जाती। चुतर में के सुई हाथ में के सुई चुतर में गाथत रहती, पैसा छापत रहती। का विचार बैगन रहे तो भैया तार विचार सुन के तमर गाड़ खिया जाए। चलो प्रणाम बाबू। रे साला भल नु कुछ दिन पहले गइले हो, आ इतना जल्दी आइयो गइले ना? बोर ना बियाह भइल बा, कौन भोसरी बोलले बिया रे? ए बाबू कोनो हम तारा लभरिया के रोगी लगा तनी का आगे कोनो भोसड़ी बोले ही भोसरा चलाई। अब कम महीना कमाई जिंदगी भर वही जा रह जाए। वो महीना के 10 दिन, ये महीना के 4 दिन, आ तले झाटे महीना में चल अइलो। आ ओहू में ट्रेन में 2 दिन जात में छाका से छुओइलो, आ 2 दिन आवत में छुओइलो। 2 दिन 4 दिन बबुओ घटाओ तो क दिन भइल? यार में से घटाओ, कौन हमरा जोड़ घटावावेला? बैगन कहिया से कहत तनी कोचिंग धरा दो, लेकिन पैसा देवे के डरे पढ़ावत नहीं ख। बहिन चोदऊ तारा ऐसन बाप। अब लो गधा के गांड से घटावा। जो काल से पढ़ फीस हम भरे। अपना का ठीक है ना, भर घर कोरिया आ गइली तो सरी देवे इज्जत भतरिया। चुप साला। बाबू हैला 100 रुपया लियावा 2 किलो मुर्गा आ दुआरे पर भुजाई आ धुआं सरवा पर्दार के घरे जाई। हई हम लारवा के घरे जाई।
का कुछ करियो सन आ पर्दार के ऊपर एगो दुगुना टोना मारत रहियो सन। अपना दुआर पर मुर्गा भूज के खा सन, चाहे भर खेते के गू घोर के पियो सन, तोरी के लारा रोकता। प्रणाम चाचा। बबुआ खुशी रहो, कहिया आइला? ओइला तो हो गइल 10-15 साल ना लौकत रहने का हो पर्दार सर। टीलू जी लड़का हमारे बेटी के छेड़ लेबा। जब हमार बेटी स्कूल से पढ़ के आवत लो तोर बेटा रास्ता में रुका के लव लेटर लिख के देले बा। का रे सर तोरा दुआर पहिला 10 मिनट ना भइल तोरे दुआर पे गोड़हन आ गइल। तू ओढ़न के फेरे बारो तोरा मुंह में हुर के मुंह में चमड़ा के पर तो ई सरवा का लिखले बा। आज दोगलो तो नहीं तरह कैसन सबक सिखाम कि कोनो लड़की के लड़ियाइले घुरियाइले छोड़ दे। बबुओ तने ही पर तो का लिखले बा। अब आओ पढ़ दी, पैसा देवे के डरे सर पढ़ावत नहीं खा। ए बेटा भले भुवनेश्वर चाके तने ही पर तो का लिखल बा। लिखल बा में सेवा में श्रीमान ए हमार मार। पहला बेर आइल बानी बाहर से, यही से करता तारा बाबूजी के प्रणाम। ए हमार लाल आगे पढ़। आगे लिखल बा कि आज रात के खूबे मजा आई रजाई में, आज ही हमरा चाचा के पलानी कहता नहीं कौन सरवा हमरा पलानी में लमरौआ फुलावना फुला फुला के छोड़ता। सरवा दूसरा तीसरा के पलानी में फुलाना फुला के छोड़ता। आज तोरा के मारते मारते धराम चेन्नई के गाड़ी वही जी जाके धरते ठेकेदार के मारी। यही सरवा बुढ़ाड़ के चलते हम पिटाता नहीं आतरो उतरे के नाचो पाउडर वो सरवा तोरा गाल में बाबू हो। इस सरवा बुढ़ाड़ पाउडर लगा के बुढ़वा के एक्टिंग करता। ई लड़की के बाप ना लड़की के भतार बा। करे जाए ना तो दोगलो तारे दोगलाई के चलते संगे संगे हम पिटाई। मारा सरो मारा, वीडियो बना के थाना पर जमा करता नहीं, सारा जन के गांव बहुआ न्यू ईयर पहुंचा जाए। बबू मारत मारत तो सारा देह के बुता हुई सरवा पर निकल गई। जो 2 किलो मुर्गा लेके आ। माने हम जाई ना तका हम जाई माने हम ही तार बेटा हई। अब आगे मार दे रुका हम अंदर आई देख बैग खोलिया मत बिना में रहिले चल रे। डीजे बैगन हमारा से ज्यादा होशियारी ना अब बेटा ये झाबर झुलिपिया से कबो गद्दारी ना मार पसली के गाड़ के मछली उड़ा दे। काथी गद्दारी रे 6 महीने से तोरा ऑर्केस्ट्रा में नाचत तनी मोने हो नाचत ना तैयार हो गई आ शादी कर लेनी। साला झाबर झुलिपिया के नचनिया के लेके भगबे। तोरा गांव के लोग का कह रहे थे ऑर्केस्ट्रा से शादी कर? गांव के लोग माने हमारा भइल बा पहला बार प्यार या तो ऑर्केस्ट्रा वाली होखो आ चाहे हई होखो चलेगा। हम अपन मर्जी से शादी करके जाते दे हमरा के जितना कमा के नहीं के खियालस हम अपना डाल लचका के उतना तो लगा खिया देला बनी। चल हम रे सरवा ते ओकरा के लेके जाता है आज चुइबे लॉप के लासा ओकरे चलते चलत रहला हमरा ऑर्केस्ट्रा पार्टी के साथ। भैया आज चुवाई लव के लाशा के मारे में किल्ली लगा के चलो ना देखो ये जंगला के पर्दा हटा के। जंगला के पर्दा हटा के ना आज रात ओकरा घर में ढूक के पूरा सामान चुरा लेबे के बा। ठीक बा? हो भैया ठीक बा बाकी बड़ा जोर से भूख लागल बा। अरे भगवान बहन चल जल्दी। डीजे बैगन हेलो हेलो का बोल कहाँ बाटे रे साला फुलारू? मुर्गा बन गइल बा। अरे साला देखबे टाइम कितना होता? 12 बजता।
का बोल। हाँ तो 12 बजे रतिया के मुर्गा के आड़ी खइब साले अकेले बाचल बा 8 बजे हो गइल बा हड़िया सा। हाँ तो सारे गणिया मारवाए खातिर फोन कैलो का। रे साला खिसियात काहे बड़े रे कहतनी कि आओ ना। भक सरवा हम ना। रे तोरा भौजी के करवैला के तरकारी खियाई माल से मिले जाए के बा आओ ना। अच्छा तो बाहर से भाग के माल से मिले अइलू हस। ओइले हम जाई। अच्छा तो रुक सरवा साइकिल लेके आवत तनी। ए भाई हाँ बोल। ओ बहादुर ते हाक हम कहे आकी रे ते अपना माल से मिले जाता रही तोरा मजा मिली कि हमरा मिली। ए फुलाड़ू सब एनर्जी साइकिले चला के गिरा दे तो माल गाड़ी पर चढ़ के का झुंझुना झुला। चल साला चल लेकिन एगो चुमा ना दिवे तो जैसे तनी के काटा में काटा फंसी तो हाला क के पकड़वा दे। चल वैसा चोरी कोई जाई जे वो सरवा के घर में एगो सुई तक लेना छोड़ल जाई। बस चलो से जल्दी। अब साला कितना दूर भरे। बस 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 अब पैदल वहीं चल। रे साला फुलाड़ू हम माल से मिले जाता नी ई बात खाली तोरा से बतौले रहनी। बैगन होई गांव के लेके केहू जांग गेलो सन। हे भाई हम अपना मुंहल मुड़ी के क्रिया खा कहता नहीं हम कोनो से नहीं बतैले। मुंहल मुड़ी हाँ तो मुड़ी छिला गल तो मुड़ी मरिए नु। रे हड़िया हमनी ने चोरी करे एकदम से ने लोग जागल बा। का जाने भाई हमरा भूख लागल बा। अब हमरे के सरऊ खा ल तार पेट भर जाओ। हाँ तो निहरा तारा पिछला भोंबर में गोबर भर दी। अरे फिर हम आइए थे। सरवा हमरा ये नहीं की बुझात अगर ये गांव के लोग रहित तो ई हमनी के देखे काहे लोग। अगर ये गांव के लोग रहित तो साइकिल से काहे घूमित आ हमनी से काहे डेराइत। सही कह तारा बॉस। रे रुक हम दिमाग लगाओ तनी। रे साला कौन बड़ा सरे। हम चोर बानी। चुप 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 दो तो करी चुप चुप चुप। रे हमनी तो गांव के हई सो तो हनी ने कहां से आइल बड़ा सा साइकिल से रे। हमनियो तो गांवे के बानी सन साइकिल भुलाए रे लियाए गो रही। जब दोनों आदमी गांव के बानी सो तो आवे के सामने हां आवे के सामने हे आवना रे हां आवे के सामने अगलार मुंह में छुपाओ तारो। चलो अरे झाबर जुलुपिया तू रे तूर तो घर बा खौरा टोला। तू तो हर केस्टा पार्टी में रहेला बस अतुर बाजार पर। तू एने कहां साटा करे तेने का परोरा किने परोरा के तरकारी अगर महतारी बहुत खाले तू राती में सटा करे आइल बड़ा सही सही बताई। देख बाबू ना हम साटा करे आइल बानी आ ना ते परोरा किने आइल बड़े दोनों आदमी बता देबे के जे हमनी का करे आइल बानी सब। ए हम तो करे आइल बड़ी हुर हरा हुर आ तू हां चोरी करे आइल बानी। ठीक बा झाबा रुपया जी हम जाता नहीं करे हुर हरा हुर आ तू जा चोरी करे। अरे बाबू अरे बाबू अरे भूख लागल बा रे। अरे हमरा भूख लागल बा रे। फिर का बोल रे मारे दादा भूख लागल बा। अरे सरवा चुप ना रे हाला को के लोग के जगइबे का। ना रे दादा हमरा भूख लागल बा रे। भूख लागल बा ए झाबल रुपया जी ए सरवा के खाना खियाएंगे चाहे भूखे मुआई हमने के जादी हुर हरा करे। भूख लागल बा। चचा तनी खैनिया दे बा साला जब तनी से आग झिपकता तब मच्छर गाड़ भमोर के रख देता रस। अच्छा ठीक बा लो ठीक बा चल तनी। ठीक बा निकला। इतना रात के घूमत रस कहाँ घर रे बबुओ। यही जा बाप के नाम खाता पे लिख ला। ए बुरदुल बुलवार अरे जल्दी आवा हो दुगो घूमत रस छुट्टा साढ़